आदाब अथ कामिन अथरोट प्रोग्रामस मज तुहद खैर मकदम बस तुहद मेज़बान अख्तर मलिक यथ प्रोग्रामस मज वुचो तुह अमि ब्रोट त कह निशस्त आज युस निशस्त छे अथ मज असे अकि अलग दस्तकारी हुंद इनका कोरमुत तो युस कालीन काम छे या कालबाफ काम छे अथ कारस मुतलिक कथ करने खतर छे अस पन्ने स्टूडियोस मज दावत दिसमज अकिस मेहमानस यम पन्ने जिंदगी हुंद अक्सर हिस्से अथ काम मज दितमुत छे बह कर पन्निस मेहमान सुंद तारुफ मे सच तशरीफ फरमा गुलाम नबी डार साहब छे मीरास कारपेट वीविंग चलावान तो यिथ कन मे वोन पन्ने जिंदगी हुंद अक्सरियत हिस्से यमो अथ कारस दितमुत यमन सत करो कथ बात समझने कोशिश करो कि यह कार क्युथ आज चलान तारीखी तौर पर क्युथ उस यह कार क्या अत अख वक्त यम सात अस तु बूजमुत उरूजुक अख वक्त उस डिमांड वारिया हाई तीत ऑर्डर आसान प्लेस गमत यूत न बनैत हेकान कश्मीर युस कालीन छु अमुक चर्च उस पूरे दुनियाहस मज तो पन्ने जाय गयो थ ये या बिरून रियासत सो कह जाय सो कह बोड़ महल या बोड़ मेहमान खान या बोड़ देवा खान या बैठक यमिच जीनत न कशुर कालीन उस वह गो मौजूदा सूरत हाल जरा दिगर गो अत पे करो कथ डाक्टर साहब तुहद स्टूडियोस मज खैर मकदम तो गोडनिक सवाल बुनियादी सवाल पृछन यह कि यह कि तुम कित चाव अत कारस अंदर तो दोयम तथ सत मुंसलिक सवाल कि आज वुचान यह कार तथ पन्निस उरूज किस मकामस पे यह दोह युथु कि अख वक्त उस कि यह कार उस वारिया बोड़। अस्सलाम वालेकुम सलाम तुह शुक्रिया नाजरीन तुह ओनस बह योतनस ये जाए मे तु तुम मौका कह वन कारपेट काम यह बड़ यज़दार काम यम बुजुर्ग काम करान सन मे काम स्टार्ट कर्म ये वक्त बह 10 वुहर ओसुस तुह फरमो तुह कित पे चो अत मज 10 वुहरिस मज बह परान 8 वुहर ओसा कि 10 वुहर ओसुस परान फादर ओस दपान स पर मगर यपर महलस मज ईस्ट इंडिया कारपेट कंपनी सो अंग्रेजन हिज मिल कालीन मिल तत सोरे डाइंग ति गसान वीविंग ति गसान वाशिंग ति गसान हर कह चीज सो 3rd ब्रिज नमचबल फतेह कदलस मज मान अंग्रेजन यम सा ब्रोट आज ब्रो 60 वरी तम अंग्रेज 3rd ब्रिज बिजनेस हब 3rd ब्रिज मज तत 3rd ब्रिज मज कोच शोरूम वल प्रेस नमचबलसी मज तो ईस्ट इंडिया कंपनी ती नमचबलसी मज 3rd ब्रिज मान सोन फादर साहब या सोन ग्रैंड फादर तम महलस में पितर तम सारी अथ कारखानस मज काम करान चूँकि यम सा लाजमी यम सात कारखान नजदीक कुन तो सू असर पेवान गुरबत सारी यसान आन चोर जेन कार कसब कर मायल गसान ज्यादा इन काम अख कालीन काम जालक दूज काम ज्यादा तो ये वन चेन स्टिच तो मे अत कारखानस मज यून गसन रोजान यप स्कूल गसान मे रूद यम गसान रेतस मज वरियस मज 2 लटि डल सालन डिंगस मज वसान सोरे वाजवान वालान बह मे क्या पानस मेस मनस मज गो यम करान चेक बादाम वार गसान ईदगाह गसान तुल खेन अक्सर कहावत कालीन वोल वजुम अनान मगर शक्लस गसान बनस बह जालक दूज पन्निस जेबस मज पोस सह तमी विज गसान कालीन वोल वुचान कह सो दशि खोवर वजुम अनान तो मगर चक्कर करान चाहे सारि शरीफ खसन आसान या डल वसन आसान बादाम वार गसन यम सल करान गर्ज ओसूद हाली ओसूद हाली क्या कल बाफ्तस प्रॉब्लम कह बेस आसान 4 शुर 4 नेचि तो 4 कोर 2 नेचि तो 6 कोर 5-6 शुर आम आसान तो सह प्रॉब्लम चलान इन शुरन खानर कर आराम सान वाजवान तस लगान आराम सान जायदाद दिवान आराम सान यह अमिक कालीन काम हुंद देन अत बरकत जेनान वो क्या गो पत अत मे गो पत अत काम मज कोशिश न बहान अचुन मे गो पानस पसंद न यम चक्री करो स्कूल गो न कहें त्रो मे पर्न तो फादर गो नाराज मगर मे मोन क्या शुर पान
तो वोत मैं इंशाल्लाह तान अत सम करान शुक्र खुदायस कुन अस कोर जान काम कर ठीक कर तो गो आम गो यह कार घर घर गो यह अत रूद कंट्रोल कह ओताम फैक्ट्रियन मज गंड रोजान काम कलनस खराबी गसान कह तम साफ होने बावजूद यह मार्केटस मज चलान यह ज्यादा एक्सपोर्ट क्वालिटी बनान अत फॉरेन एक्सचेंज यम सात अस कर यह क्वालिटी पत वार वार खराब अस कोर पाने रंगुन त पाने करुन तम कारखान रूद न घर घर कोर यह राज कस वोन अक तरीक कस वोन बेरीक बिना कंट्रोल रूद अत तत बरान दोन तारन फ्यूर अगर 4 लर स्लिक 8 लर बोजन पैल यम सात अस कोर 2 तारन फ्यूर तत बन तम 8 लर 2 तारन गो यह कमजोर पत ओर गामन तक शहरन लज तमो कोर 8 तारन 4 तारन फ्यूर 4 तारन 5 तारन अत रूद कंट्रोल नतीज दाव अस पे मुकाबल कर निब्रिमन कलिन सोन कलिन उतरो न तत कह गो मार्केट खराब। डॉक्टर साहब अत पे करो कत कि वजह क्या गो कि मौजूद सूरत हाल यह वाच अत पे करो कत कि क्या यह अंदरूनी कह परेशानी सानो अथो गवा यह कार कि बैरूनी तौर कि दुनिया मज बाकी कलिन वलिस अत पे करो कत वो बह गा थोड़ा बहुत ये तारीखस मज तुह कोर अर्ज कि ईस्ट इंडिया कंपनी हज फैक्ट्री तत सोरे कर तुम तुम वन तत कंट्रोल यह गसान मगर अख रसा गसा बह पथ सन दस्तकार अत काम मज तो यह दिन हजरत अमीर कबीर अल्लाह सुंद तो अमि फैक्ट्री ब्रोह तह कार खुदायस हवाल गोडुक तिहज मेहरबानी सान बुजुर्गन पूरे तिम 7 वरी ब्रोह कम अनम क्या गोड वन मे गो अत मशिद दस्तकारी तिम अनम योर 7 सादात आय योर तिम दस्तकार तिम करान चेन स्टिच जिल्दगरी कम शीशगरी कम कलिन कम सोनल कम हर कह कार तम कर बिल्कुल कालबाब यह गि बंद कलिन कार कह इंशाल्लाह यह रोज चालू मगर तथ ज्यादा ह्यूजस मज गसान अत मज क्वालिटी खराब गसान यह चल लिमिटेड अगर मन यह कर यह चल ठीक अस सेंटर त्रमित अच्छा कश्मीर कारपेट क्लस्टर थ्रू तथ रजिस्ट्रेशन DC हैंडीक्राफ्ट मिनिस्ट्री ऑफ टेक्सटाइल तमो दित सेंटर अच्छा तमो कोर सपोर्ट तिमन सेंटर मज वन कल ट्रेनिंग मज यह ब्रोह कर कारपेट यह हाव बह ट्रेनिंग हूँ पीस यह पीस तुम वन यह बनोमुत सेंटरस मज आम कहावत गमस मज सेंटर कलिन अत वक्त कहें अगर कनक्रीट पे हेचन यह आर्टिजन सोन तमिस सिकल यह दिन असल कारपेट बन असल मगर गसान बनान वल ठीक यमो अत पे डॉक्टर साहब वो तम ब्रोह सान टीम वीडियो दितमुत मुरतब अमी काम हवाले तो वो सह वीडियो बेहतर जनाब यह वन तो यह समझे तो ऐसे थोड़ा बहुत यह वनस स्क्रीनस पे वुचान हुजूर यह समझे तो यह क्या यह कलिन डिजाइन कित कन तुह यह जनाब बेसिक ग्राफ बना अस गिनती फी नाटस नाटस कलिनस भर मुंतखब कर नाटस कलिनस भर तथ वन तार वार अच्छा वनस स्क्रीनस पे हेकान वुचित अहन अच्छा यह ग्राफस पे डिजाइन बना बह हावो यह कन तह ग्राफ मे सोनमुत यह रफस पे बना ठीक अत पे तुलान तालीम अच्छा कागजस पे लिखित कागज पे लिखित यह गिनती लिखित थोद ग्राफस पे तथ ग्राफस पे अलग अलग रंगन हंद मार्क त्रित कोड वर्ड त्रित पन्निस पोशस पन्निस वथरस वथर तिमन डाटसन पे आमुत बनाने तिम डाटस कागजस पे लिखने बे तिमो निशानों सत्य पुर कर कारगर सोच यह कागज पान अख डाट्स अख लाइन पर तमिस डिजाइन तथ खसान योदवे तह पानस पता वोन वलिस कि अत कुस पोश नेर अत क्या बन यह बनान सोरे दारमदार कागजस पे ग्राफ डिजाइनर बनोमुत पे रंग बस्त वलिस रंग बस्त त्रोमुत चूंकि अत
युस जन ये कालीन वुनकस इस ये बनान आमतौर अत नाव आसान डिजाइनस या अत तालीम कह बिलखुसूस पानस तान डिजाइन कह बनाव कुन थो रॉकफेलर नाव कुन थो काशान नाव कुन थो कह नाव अलबत् ब्रोट बह कर लक्षार कत तिम दोन रजिस्टर्ड नाव तम ओरिएंटल डिजाइन प्रेन तम रजिस्टर्ड डिजाइन आर्तबिल ठीक रॉकफेलर चेल्सी नाव काशान हीरात बुखारा अच्छा युस जन वुनकस स्क्रीनस पे ये तर्ज पत बनान ये सात तकमील गसान बिल्कुल यह बनान अमी तर्ज पत बिल्कुल यह बनान काकुद काकुद बनान कड़गर मगर कड़गर पानस तह पता यह क्या बन ठीक यह कड़गरस पता कह यह पता तमसी ये ग्राफ बनोमुत बिल्कुल यह पता तमसी अत कुस रंग ग्राफस पे ये अत रंग बस त्रोमुत अमे काकुद वनान काकुद वनान 4 खाली कर सा अनेर सह गो वोजुल अनेर वन वोजलिस 4 खाली कर वोजुल 3 खाली कर सब्ज ठीक यह अत पे नाव अलग अलग अच्छा अत जिमनस मज आखिरी सवाल ये सात तुह यह कारीगरस यह कागज दिवान या यह प्रिंट दिवान अत मज पे क्या अमल दखल रोजान यह वुचन कि यह गोस कुन जाए गलत गसन कि यह खसान बिल्कुल अम तालीम हिसाब ती कर बह अर्ज युस जन वुनकस वन बह न प्रैक्टिस मज सेंटरस मज यम चालू गई थो तत मिस्तर तिमन क्या मिस्तरस वारिया ठीक कह खराब गई मार्केट डाउन गो अत रूद मिस्तर कुन जाए तुम ब्रोट अर्ज करान कि ये सात चक रूद कह चक रूद रस गई यल मार्केट गो खराब सन कारपेट गई नबर अस गो रिकॉर्ड खराब और आई आर्डर वजह आव यी अगर न योर गया असल पीस सोन सो सवाल आर्डर यह और वो तिमन कन्विंस कर नसा सोन चीज ठीक बनान कह बरादर वारिया नफर वुनकस ठीक माल बनावान तुम कैलीग्राफी बनावान हरफदार बनावान शक्लदार बनावान सूफी कारपेट तिम शाहनवाज सूफी बह वन तिहुंद नाव वसूख सान तो तिम अत मज करान अच्छा तिहुंद माल ठीक पे नेरान माशाल्लाह वह वन सोरे नेरान फायदेमंद कीमत ठीक आर्जनस तुंद पोस जाना असल ये अमिस कालीनस कीमत यी आर्जनस क्या दिन बिल्कुल वो खराब कालीन वून सह चलान आर्जन क्या नी अच्छा इस बार बार करान जिक्र अमि कथ हुंद कि कालीन गो खराब अख वक्त वोनो तुह पान कि अख वक्त सो कि डिमांडस वारिया आसूद हाली तो यह मा अमुक तह असर कि ये और डिमांड वारिया तो कार ज्यादा कालीन दिन खतर बड़ो कार कोड कारीगरों नबर कोड कार अनलिमिट रूद क्या वजह बराबर ती वजह जनाब मिसाल अकि काल बजाय गई 4 कालीन कत अस कर सानो नफरों कर तथ पे यी मिलावट करो क्वालिटी कर डिक्रीज मगर 4 दिमो मगर तिम उतरे तिम 4 पीस तक आराम सान तो इंटरनेशनल मार्केट कालीन जनाब सबरुक कार अच्छा अत अकिस कालीनस वरी तह लगान 2 वरी तह लगान अस बनो ओत रिसेंटली अक बरादरी बोय तह पता बोड़ बिग कालीन बिल्कुल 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 32 बाय 7 यह जोक कह बनान अत गे सब्र आसन बिल्कुल मे बनावित पानस लॉकेट बह वन बोड़ क्या आर्जनस गि बोझ तह गसन तूत कह 1.5 फुट पे 2 फुट 100 फुट पे 1.5 फुट 50-50 नाट्स बन तम यह जोक 50-50 नाट्स अकिस आंच मज 50 नाट्स ये सात तम मे बन लुको कोर शौक दीतो क्या ये लीडिंग यमो टैग त्रे वारिया कारपेटन फेरोसन एक्सपोर्ट तिमो नी मे पे तम कालीन तुम नाव तिमो तोर वारिया ठीक अस सब्र करें अस जल्दी कालीन बनावन कह अत कीमत कालीन लछन हिज यह आम इंसान हे कह अलबत् अनलिमिट काम तह रोजन यह लिमिटेड जरूरत बे चल अक चल कि अगर यह यूनिटन मज चलावो गवर्नमेंटस कर अपील चल यूनिटन मज ये 10 अर्जन 10 अर्जन 15 अर्जन तक चल यह असल बे बोड़ प्रॉब्लम युस जन यह हैंडमेड सोन बह हैंडमेडस पे बिल्कुल क्या
यमन ते कारीगरन सहित ऐसे अमि ब्रोंठ कथ कर या यम ते साथ अस कथ छ करान तम साथ छु अख बोड़ अख मसलो वन बह या उनसुर यह चीज़ तम दपान या तुम लफ्ज़ मिलावट करो इस्तेमाल तम वनान कि अत मज युथुय मशीन या ब्या कालीन आव यह तोर न हेन वलिस पत फिक्री कह कि अथ सत बनोमुत कुस छु तो मशीन सत बनोमुत कुस छु तो तथ मज गो खलत मतलब तस उस पन्नी जाय राय कि मे अन अथ वोल तो हेत तम मशीन वोल तो यह समझे तो ऐसे कि यह फर्क है यह कचा अहम है तो तथ पे वात बह तथ कथ पे तुम वो मिलावट थोड़ा तमिक तह समझे तो बह कर अर्ज युस तह कुन जाए गसान तुम गो कुन जाए बम्बई गो बंगलोर गो कुन फॉरेन गो तुम यू तौर कह प्रोडक्ट कह गिफ्ट अन बिल्कुल इथे कन योर युस तह मज चाहे फॉरेनर यी या डोमेस्टिक पे इंडियुक यी योर तम हर कह यसान अन गिफ्ट नुन बिल्कुल चाहे जाफरान नीन चाहे चैन स्टिच नीन वुड कार्विंग नीन पेपर मशीन नीन कालीन तक कालीन कह यसान मशीन मेड नुन कह यसान मशीन वो क्या फर्क अत गम लालच सोन कालीन ये 15,000 रुपये कीमत 15,000 मशीन कालीन अत 1,000 रुपये कीमत अथ साइजस या 2,000 थवोस या 3,000 15,000 तो 3,000 कजा फर्क अत गमुत कमजोर क्या लालच ये त्रावन सोरे कह इंसानस धोख यह थवान अमिस आर्टिजन सुन यह आर्टिजन अथो सी बनोमुत बिचार अत सी थवान मशीन में रलवित सोन ट्रेडर या सोन शोरूम वोल दुकानदार यमिस रजिस्ट्रेशन बोर्ड निम्रिकन लगित शॉपस हैंडीक्राफ्ट यह थवान लगित और आव कस्टमर बेखबर तमिस पता सह खुश मैंने गिफ्ट लेना है यम तारीफ करा ये हैंडमेड है वो है ये तो पे वन यह 15,000 यह 17,000 यह 17,000 1,000 थवान फर्क थवान कम सह वन फर्क कह सह 15,000 यह मशीन मेड अत कुछ क्या डोक्यो अत डोक्यो जनाब हैंडमेड पीस यह कम बनोमुत आर्टिजन बिल्कुल आर्टिजनस पे यह मकस बिल्कुल यह पे तमिस गोडन मकस यह कुछ त्रावान मकस हैंडीक्राफ्ट बोर्ड यम अत करान तदोरुक कह हुकूमत अपील करान क्या कोर बार बार यह गुजारिश तुम कर हैंडीक्राफ्ट तो हैंडमेड अलग अलग हैंडीक्राफ्ट अलग चीज़ा यह कर बह डॉक्टर साहब यह इंपॉर्टेंट कथ यह कर बह पे वो अम ब्रो तुम यह कथ करान आज वुचमुत तुहंदिस सनफस तुहंदिस कारस GI टैग दिन आम तो GI टैग सो चीज़ यम सत निशानदही गसान कि यह चीज़ जन बह हेवान यह कि यह ऑरिजिनल यम जाए दोम यह कुछ बनान यह हैंडमेड कि यह हैंडमेड कहीं तो GI टैग मिसाल यह कालीन बह कर पन्न कैमरा मैनन रिक्वेस्ट अगर तम यह GI टैग हेकन यन जूम कर यन फोकस हेकन कर यथ कालीन पीसस GI टैग अस लगित या अगर तम फोकस कर तो यह GI टैग अस समझे तो अमि सह क्या फर्क गम अत चीज़स मज कि असली या हैंडमेड तो मशीन कारस अत जनाब अत लिखित GI टैगस जेन्युइन अत क्या लिखित सर्टिफाइड जेन्युइन कश्मीर हैंड नॉटेड कारपेट लिखित बिल्कुल लिखित यह गोस कंपलसरी आसन शोरूमस मज नेबर कन बोर्ड लिखित GI ये माल कुन अगर सा तुम हैंडमेड नुन तुम नी सा GI माल अच्छा वन कुठन मज या अफसर मज या दफ्तर मज बिल्कुल अस गोस शोरूमस नेबर कन बोर्ड आसो हैंडीक्राफ्ट लगित हैंडीक्राफ्ट जिम्मेवारी तिहज बिल्कुल यह हसा GI चाहे यह प्रोडक्ट क्या GI वारियन प्रोडक्टन गोमुत बिल्कुल अत यह तिमन तह समझ टूरिस्ट हेन वोल तमिस तारान मशीन मेड यम सा बोर्ड हन लगित यह हसा GI माल गो इत कन तो तम छान GI कम जरूरत खबरदारी अवेयरनेस कर योतामत अवेयरनेस सैनिस टूरिस्टस गि सह एयरपोर्ट पे तथ होर्डिंग आसान लगित अन सा GI ये मगर आम इंसान हेकान वुचित यमिस हतस नफर हेन माल आसान 200 नफर वसान एयरपोर्ट अत सो फुर्सत कह वो शोरूमस मज चाव शोरूमस मज हर कन हैंडीक्राफ्ट बोर्ड अति गोस अमिस GI तह अवेयरनेस हवित
ये सँडि यमन अकि GI बिल्कुल ये साथ ये अमल सब्जी जनाब अख्तर साहब अस बड़ी कम सोन आर्टिजन हेकि माल बनवित यूं सो योदबा ये किन सोन पीस अस ये आर्टिजनस से वनकस बलान 200-200 फलान अगर ये अमल गस गवर्नमेंट कर अत मन सपोर्ट अस आर्टिजन सोन जेन 500-700 जो त्राव न यह कम सह कर यह बिल्कुल जरूरी कत पन्न नाजरीन कि डॉक्टर साहब दूरदर्शन के वसादत यसान कत वातन कि यम ते हैंडीक्राफ्टिक स्टोर या यम ते तिम लूक यम कशिर हैंडीक्राफ्ट पन्न स्टोरन मज थावान यहज गुजारिश या सजेस्ट करान कि ततन गस बोर्ड अवेयरनेस खतर लिखित कि यम हसा GI टैग क्या तो GI टैग क्या एनश्योर करान तुह कस्टमर्स खतर ताकि तिमन लग पाए कि GI टैग कह चीज तो तिम ान सह प्रत कंस नफरस GI टैगस मुतलिक शायद पाए आसान कि तो यह इंपॉर्टेंट पॉइंट डॉक्टर साहब इस तुम वो अच्छा अम मजीद वेसा बह जान कि इस GI टैग यह सिर्फ यह वनान कि यह हैंडमेड कि अम मजीद तह चीज मजीद जनाब अत थोमुत QR कोड अत मज स्कैन कर तुम हेकि वनकस स्कैन कर अत सारी डिटेल नीरान डिटेल मतलब गो कालीन कामि आर्टिजन योत बनावान कह ना डिजाइनर योत बनावान ना मैन्युफैक्चरर योत बनावान अत 12 तबक मुलवज अच्छा अत वो लिखित थोमुत थोड़ा शार्टस मज अत कोता सिलिक लोगमुत अच्छा अत कोता सिलिक लोगमुत काटन कोता बनोमुत कम आर्टिजन अच्छा कत जाय आव बना डिस्ट्रिक्स मज कत आव बनावन बे कत नाट्स अत मज बरित बिल्कुल यह सारी डिटेल अत मज बरित तो ताकि अमिस गस पूर श्योर यह हसा हैंडमेड जेन्युइन पीस बनान यम सातन यम चीज अस लुकन ताम वातनावो गवर्नमेंट के जरिए पन क्या यह जिम्मेवारी यमन जिम्मेवार डिपार्टमेंटन कम यह बिल्कुल अगर हैंडीक्राफ्ट डिपार्टमेंट तमिस फर्ज बनान यम चीज करें क्या अम आर्टिजनस फायदे नत वह सिर्फ आर्टिजन सुद नाव क्नान हमेशा बहुत वुचान फोरमन मज मीटिंग गसान या आर्टिजनस कर इत आर्टिजनस वातनाव फायदे ये हुत आर्टिजनस हुत दुकान मज मकसद बिहित तम सुंद माल ब्रोट कुन कर क्नान ते था मशीन माल अवलियन फुर्सत गोस आसुन हर कुन जाय चक तत गोस मशीन मेड माल आसुन कि अस कोर वारिया लट यह गुजारिश मशीन मेड माल को अलग निकालो रखो जहाँ भी रखना चाहो मार्केट में रखो दुकान में रखो जहाँ पर भी बेचो हमें कोई एतराज़ नहीं मशीन में कोई एतराज़ नहीं है एतराज़ ये है कि मिक्स मत रखो हैंडीक्राफ्ट शोरूम जो दस्तकारों का हक है वहाँ मत रखो बिल्कुल ये हमारी गुजारिश है सानी पूरी टीम हिंद तरफ शुक्रिया करान कि तुम कोड़ो पन वक्त कि बे करो अत कारस मुतलिक यह कत तो तमाम यम तुम मसाइल तम अनियो तुम ब्रोट कुन नाजरीन यह सन ब्याख कोशिश अत कश्मीर ची दस्तकारी पोशर दिन आज कर अस कालबाफ काम या कालीन काम मुतलिक कत तो इंशाअल्लाह नयिस अकिस एपिसोडस मज आसि ब्याख सनफ ब्याख कार ब्याख कारीगर युस यतन बिहित आसि तो मौजूद बहस आसि बे दस्तकारी तो सानि पूरी टीम तो मे दियो इजाजत इंशाअल्लाह नए हफ्ते गस तुह सत बे मुलाकात खुदा हाफिज। जो डर को डराते हैं माउंटेन ड्यू डर के आगे जब थ्रिल टू मच हो तो हिम्मत कम क्यों। माउंटेन ड्यू अब 20 में 400 ml